ओ लग्गी, एन्ने महा सेक्का। कुँड़ुख़र गही बखनी ख़ीरी अरा आर गही भाखा पाइत अख़ना बुझुरना अकय चाड़ रई। होलेम नाम तंगआ ख़ोंड़हा अरा भाखा ती दुलार अरा लोला चोन्हा नना गे ओंगोत। ईदिम नमन नम्है कुँड़ुख़ समाज अरा भाखा गने जोड़चकी रआ ओंगो। इउ चड्डे एन ई पाइत नू खड़ा खड़ा सीरियल मुहटन नू एपिसोड ओन्द्रअर दरा कुँड़ुख़ारिन तेंगा बेद्दन। ईद दोय ता खड़ा तली। बेड़ा एकासे बितरआ लगी, आ लेखे नम्है भाखा गही बढ़रना रहचा, मुदा ईद बढ़रना गही बिड़दो औरेम किय्या काला लगी। ई खड़ा नू नाम कुँड़ुख़ भाखा गही परदना एन्देरगे मा मना लगी। ई पैत नू अख़ओत बुझुरओत। भाखा मल बढ़रना ही उइहत एन्दरा रई, कारण एन्दरा रई। उर्मिन ती मुन्दे नाम एरोत ख़ोंड़हा ता कारण, ख़ोंड़हा उइहत। कुँड़ुख़ कत्था नू पुरखर ही टूड़का बखनी ख़ीरी, टूड़कागद अरा लिपि गुट्ठी मलका रअना। नन्ना ख़ोंड़हा ता आलर लेखा कुँड़ुख़र पैत नू पुरखौती टूड़कागद गुट्ठी गही मलका रई। कुँड़ुख़र तम्है कत्थटूड़ गही पैत नू हुल्लो तिम धनगर रअनर। पहें उर्मी बइता ख़ीरी लेखा रई। अक्कुन हूँ कुँड़ुख़र गही कत्थटूड़ कागद रूपे नू जुक्किम इथरई। चिऊ खट्टू अरा इंजरना ही चालो। एकअम खट्टा खुड़ुर ख़ोंड़हा नू बरनर होले टूड़का बच्चका कुँड़ुख़र तंगआ कत्थन अम्बर आर ही भाखा नू कछनखरआ हेलरनर। खट्टारिन तम्है ख़ोंड़हा नू मेसअर आर गही चालोन धरआ हेलरनर। एकासे का दहेज होअना, परब तिहार, फसकट नलख नन्ना इबड़ा गुट्ठी। इवंदा गोटी का नन जैतर गने बेंजरनन हूँ चाँड़ेम इंजरनर कानर। इदिन छेकना गही चिहुट मल नन्नर। खट्टर गने मेसरना ही चालो। टूड़का बच्चका लूरगर कुँड़ुख़र खट्टा खुड़ुर गने सहजेम मेसरनर कानर। मल बच्चका कुँड़ुख़र घोखनर का टूड़का बच्चका अरा नौकरी नू रउर गे नन्ना आलर गने मेसरअर की रअना आर गही चाड़े तली। ई चड्डे इदी गही बिड़दो मल मन्नर। सांस्कृतिक एकना उज्जना नू पहटा कत्थन अमलअना। कुँड़ुख़र तम्है उज्जना नू पहटा ता नन्ना भाखन अमलअनर दरा तम्है सांस्कृतिक उज्जना नू मेसनर चिअनर। एकासे का धरम, परब, तिहार अरा रीझ ढंग। सक्सिकिरना। टूड़का बच्चका कुँड़ुख़र घोखनर का पुरखर ही कत्था बचऊ ख़द्दर गही टूड़ना बचना अरा परदना नू छेका लेखा मनी। ई चड्डे आर तंगआ ख़द्द ख़र्रर गने कुँड़ुख़ नू कत्था मल कमनर। एकदा सत्ते मल्ली, एन्देरगे का दखने राजी नू आलर तम्है भाखा ही महबा चिअनर, पहें नम्है ती बग्गे लूरगर अरा परिदकर रअनर। चाड़ मल बुझुरना। कुँड़ुख़ कत्थन तम्है उज्जना बिज्जना अरा परदना नू चाड़े मल बुझुरनर नम्है कुँड़ुख़र। ईद ओन्टा पंधे तली। नौकरी गही सिरजन मल्ला। कुँड़ुख़ कत्थन अख़ना ती नौकरी चाकरी गही मौका मल ख़क्खरई। पहें अक्कुन झारखंड ता कोहा लूरकुड़िया गुट्ठी नू कुँड़ुख़ प्रोफेसर गही बहाली गुट्ठी मना लगी। इन्नेला ता परिदका उज्जना। इन्नेला ता जिरजोरना निंदका उज्जना ही नामे ती सहरे नू रऊ कुँड़ुख़र कुँड़ुख़ कत्था कमना ती बछरनर अरा तम्है रअना अड्डा ता पहटा भाखन कछनखरना ही चिहुट नन्नर। तंगआ चिन्हर तेंगना ती फुलुरना ही अड्डा नू आर अयंग कत्थन बआ गे लजरनर। सिनेमा, टीवी, रेडियो अरा मीडिया गही असर हूँ कुँड़ुख़ कत्था नू पड़ारकी रई। हिन्दी अरा नन्ना पहटा भाखा नू सिनेमा, टीवी गुट्ठी एरर की अदिन इंजरनर, दरा तम्है सांस्कृतिक उज्जना नू अमलअनर। छोटा नागपुर नू नागपुरिया डंडी गही सेक पेल्लर जोंख़र मइय्याँ निंदकी रई। तंगआ भुइँहरी अरा कुन्दुरका पद्दन काँड़ना। सहरे नू रअर नौकरी चाहे इन्द्रिइम धतम ननुर ओरे नू गा घड़िम घड़िम पद्दा खेप्पा बरनर, पहें कले कले अदिन जुक्की नन्नर। तले ख़ोंड़हा अरा पद्दा खेप्पा ती तमन छिंड ख़च्चनर। सहरे नू तंगआ मेच्छा उज्जना बिज्जना ही चड्डे संस्कृतिन खंडर बछाबाचका ढिबन बछाबअना, अरा पद्दा खेप्पा ता तंगआ खेप्पर, अरा पाहियर नू खरच मल नना बेद्दना ही घोख ती आर एन्ने नन्नर। धरम खोंड़हा अरा तंगआ लूर कुड़िया नू कुँड़ुख़ भाखान काँड़ना। साहपूरन कुँड़ुख़र ही पहटा नू हूँ धरम खोंड़हा अरा एकअम खुट कुड़िया इदा तो संस्थान कुँड़ुख़ कत्थन, संस्कृतिन अरा नेग चारन बढ़ाबअना गही तिरहा मल नन्नर। लूर कुड़िया ता बचतऊ अरा बचउर हूँ हिन्दी मलता असला पहटा भाखा नू कछनखरनर, रोजोटी नन्नर और खट्टनर। इवंदा गूटी का पद्दा ता लूर कुड़िया नू हूँ धरम ही घजम गोल गुट्ठिन हूँ आर असला पहटा भाखा नू नन्नर। संगरा अरा खोंड़हा रूपे नू परदना ही भावना मल्ला। नीकिम आदिवासी मन्ना गही अदिया ख़क्खर धनगर मलता कोहा आल मंजर होले तमन नन्ना कुँड़ुख़र ती अकय कोहा समझारनर। आर तम्है आलारिन संगरा नन्ना गही उइजी नू औरिम गेच्छा मना हेलरनर। खोंड़हा रूपे नू परदना अरा कत्थन मेच्छा अरगाना खतरी ढिबा सिरनी नना मल बेद्दनर। अक्कुन नाम एरोत राजनीतिक इदा तो राज्यालो उइहत एन्दरा तली का कुँड़ुख़ कत्था मा परदा लगी। पचोरा भाखन बग्गे धियान चिअना। हिन्दी कत्थन छछन मंजका ख़ोख़ा पचोरा भाखा गही ओहदा चिच्चका रई। अरा नम्है मइय्याँ जबरई सोपचका रई। दखने भाखा ती अइदका सरकारी धतम नू तेंगा मेदआ गे हिन्दी भाखा ही बउरअना मनी। कुँड़ुख़ पहटा नू हूँ सरकारी धतम नना गे कुँड़ुख़ अख़ना ही चाँड़े मल्ला। ई लेखा कुँड़ुख़ कत्था बे उइहत ही मंजा केरा। पहें अगस्त 30, 2009 ती झारखंड नू कुँड़ुख़ कत्थन मुन्ता भाखा ही ओहदा चिच्चका रई। ई हुकुम गही ख़ोख़ा सरकारी धतम नू कुँड़ुख़ बेवहार नन्ना गही छूट मंजकी किरकी रई। पचोरा गही सोच, नलख नन्ना ही सेब्बा अरा पचोरा ता आलारिन ओंद जुट नन्ना ही सोच ती कुँड़ुख़ कत्थन सोझे मलता छेका ती हेचका उइका रई। कुँड़ुख़ अगुवर ही गोरगोरा। कुँड़ुख़ पहटा ती चाजरका राजियालो इदा तो राजनीतिक अगुवर वोट होओ बीरी गा खोब मेर हेनर, याने कि कसम मोख़नर नलख नना गे। मुदा जितचका ख़ोख़ा कुँड़ुख़र गही पैत नू संस्कृतिन, उज्जनन, सुइस्तन अरा कत्थन बढ़ाबअना गही ओन्टा हूँ तिरहा मल नन्नर। मीडिया उइहत। खुर्जी अरजअना पंधे आर रोटओ हिन्दी मलता पहटा भाखा नू थिथाबअनर। कुँड़ुख़ कत्था नू प्रिंट मीडिया अरा ईदऊ मीडिया इदा तो दूरदर्शन गुट्ठी गही जुकिता रई। एकदा संस्कृति और भाखन परदआ ओंगा लगिया। इन्ना ता वीडियो निमा गे एकासे लग्गिया, कमेंट ननके की जरूर तेंगके। निम्है गुसन पुना वीडियो ओन्द्रओन दरा फिन बरओन, अवंदा गूटी नेम्हा सेक्कासिन बिदा नना। ओ लग्गी।